जय जोहार संगवारी हो, आज मैं छत्तीसगढ़ी स्टाइल भांटा तरे बनात हूँ, देसी स्वाद के साथ झटपट रेसिपी। त संगवारी हो, मैं ले हूँ ये दे सफेद वाला भांटा, ये बहुत ही कम मिलथे। अउ एला मैं ह अच्छे तरह से धो ले हूँ, अउ साफ पोंछ ले हूँ, सुखा ले हूँ, फिर एला काटत हूँ अउ देखत हूँ अंदर म कीड़ा वगैरह तो नइ हे। फिर एला एक बार और धो लेबो, फिर धो के निकाल लेबो। फिर एमा धनिया, मिर्ची, लहसुन, नमक के पेस्ट थोड़ा थोड़ा करके अंदर डालबो चम्मच के मदद से। ये गांव के देसी तरीका हे दोस्तों, ये बहुत ही झटपट बन जाथे अउ खाए में बहुत ही ज़्यादा टेस्टी लगथे। ये देखो दोस्तों, सब में मसाला भर के तैयार कर डारे हूँ। फिर मैं ह एक कढ़ाई में थोड़ा सा सरसों तेल ले हूँ, फिर ओमा थोड़ा से जीरा डाले हूँ। जीरा हल्का से चटके के बाद एमा भांटा ला तले बर रख दे हूँ। एला ढक के धीमे आंच म बढ़िया से पकाबो अलट पलट के। त संगवारी हो, आप मन ला देखे म लगत होही कि ये भांटा ह जल गे हे, लेकिन ये जले नइ हे संगवारी हो, सादा भांटा हे, तेकर सेती अइसने दिखत हे। ये देखा संगवारी हो, कितना अच्छा कलर आए हे अउ बढ़िया मस्त तराए हे हमर भांटा। अउ अइसने अलट पलट के ढक के बढ़िया मस्त पूरा भांटा ल तलबो। अउ एमा भांटा पके के कुछ समय बाद एमा थोड़ा से हल्दी डालबो अउ थोड़ा से हल्का से गरम मसाला छिड़कबो अउ एला ढक के पकन देबो। एला अभी तुरंत नइ मिलाना हे संगवारी हो, थोड़ा ढक के पकन देना हे, फिर ओकर बाद एला मिलाना हे। आप मन सोचत होइहो मसाला जो है जल गे हे, लेकिन ये बिल्कुल नइ जले हे संगवारी हो। अउ भले ये कढ़ाई में अइसने दिखत हावे हे, लेकिन एक बार बाहर निकाल के खाहू त बहुत ही ज़्यादा टेस्टी लगही संगवारी हो। आप मन एला रोटी, भात के संग म खा सकत हो। ये देखो संगवारी हो, कितना अच्छा हमर भांटा तरे हे। ये हमर भांटा तरे बन के रेडी हे। अब हमन एला दूसरे बर्तन म निकाल लेबो। अगर आप मन ला रेसिपी पसंद आइस होही त मोर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, कमेंट करो अउ मोला बताओ अगले वीडियो म आप मन बर कौन से रेसिपी बताऊँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।